सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। असां खां जेकी बि ग़लती या ख़ामी या ख़राबी, उहो सभु कुझु ॼाण हूंदे, पतो हूंदे छॾिजे नथी, दूर नथी थिए, असां वरी वरी कयूं था। उनजो कारण सिर्फ़ु इहो आहे, छाकाणि त असां पाण ॾे तकियो न आहे, असांजो कसूर न आहे। असांखे सिर्फ़ु नज़र पंहिंजो पाण ते ॾिसणी आहे, ऐं जंहिं घड़ी पाण ते तकियोसीं, उन ॾींहुं असां ठीकु थियणु शुरू थी वेंदासीं। ऐं पाण खे तकण जे लाइ असांखे उन मालिक सां जोड़ो पवंदो आहे। मालिक सां इन करे जोड़बो आहे, छाकाणि त असां अगरि पाण वेंदा आहियूं, असांजी खोपड़ी वरी घुमणु शुरू थी वेंदी आहे, वरी ॾिसणु शुरू करे ॾींदा आहियूं। पर असांखे जॾहिं वेंदा आहियूं, असांखे मालिक सां जोड़णो आहे, त पोइ उहा असांखे हिकिड़ी शक्ति मिलंदी आहे, रहमत मिलंदी आहे, जेका वरी वरी चवंदी आहे त इहे ख़्याल मूंखे न अचणु खपनि, ख़्याल न अचणु खपनि, माना हक़ीक़त असांजे साम्हूं अचणु शुरू थी वेंदी आहे। असांखे उनजी रहमत मिलणु शुरू थी आहे। पंहिंजूं जेके ग़लति चीज़ूं हूंदियूं नी, ग़लति वीचार, ग़लति ख़्याल हूंदा आहिनि, उहे दूर थी करे असांखे वरी बहितरी तरफ़ वधण जो चांस मिलंदो आहे, बहितरी तरफ़ वधंदा आहियूं। ऐं पोइ चांस ईअं ई मिलंदो आहे, जीअं हो गोद की भाई आयलमल जी कहाणी आहे। आयलमल घी जो कमु कंदो हो, हुनजो वापारी हो, दुकान हुउसि ॾाढो सिधो, ऐं जीअं घी हलंदो हो बि हलाईंदो। त पोइ उन वक़्तु घी में हर को मिक्स कंदो, भई हूँ इन करे रेट घटि हूंदो। तो जॾहिं आयो, सचे साईं जी शरण में घोराड़ी साहिबु ईंदो। हिकिड़े ॾींहुं हुनखे ख़्यालु आयो, चयो मां वेंदो सचे साईं ॾे, ख़्यालु आहे मां त मिलावट या ग़लति कीअं करां। इन करे हुन चयो मां मिलावट या कुझु बि न कंदो। हाणे मिलावट न करे या कुझु न करे, सॼो साफ़ करे कमु, जेको ई कारोबार हुजेसि, त ॻाल्हि आहे रेट वधेसि, हर को जेको आहे को वठे ई न, तव्हांजो हर को महांगो छॾे करे हलियो वञेसि, तव्हांजो ॾाढो परेशान थी वञो, कारोबार बीहिजी वियो। ऐं पोइ ईअं चयो ठीकु आहे, मां नेम में वेही रहियुसि, हाणे मालिक जेको तूं ॼाणे उहो मां छा करां, कारोबार बीहिजी वियो, मां कयां छा। ऐं इहो नेम में उथियो, सुभाणे ते वरी दुकान ते आयो, त हुन हिकिड़ी जॻह ते ॿ टे चीज़ूं रखी छॾियूं, ऐं जेको चवेसि अदा घी, चए अदा हो बिल्कुलु साफ़ शुद्ध घी आहे, जेको चवे हुनजो हे रेट आहे, हे मिलावट वारो आहे, जहिड़ो तूं चए मां उहिड़ो ॾियां, जेको बि चवे। मां वटि ॿई रखिया आहिनि। ऐं उनजी सचाई ऐं उनजी नीयत खे ॾिसी करे, यार हे माण्हू खोट न कंदो, बसि जेको करे थो सही करे थो। तव्हांजो लाइन में बीह करे हुनखां घी वठंदा हुजो, एतिरो बार हलियो, एतिरो कारोबार हलियो, जो तमामु घणी तरक़ी। त साॻे नमूने जॾहिं असां पाण खे ॾिसणु शुरू कंदा आहियूं, पंहिंजो पाण खे जाचणु शुरू कंदा आहियूं, उन वांगुरु शुरूआती असां ते लेबल लॻंदा, भई हाणे छा थी वियो अथसि, हलणु जहिड़ो कोन्हे, कीअं नथो करे, या छा थो करे, ॻाल्हियूं कहिड़ियूं थो करे, या छा थो हाणे सदा जीअं वहींदो ईअं वेहे नथो। कुझु ॾींहंनि ताईं इहे ॻाल्हियूं हुनखे ॿुधणियूं पवंदियूं, जो हुनजो कारोबार बीहिजी वियो। लेकिन जंहिं ॾींहुं उनजी इज़त, शराफ़त, मान जो असरु पियो, त पोइ सभु कुझु जीवन बहितर थियणु शुरू थी वेंदो आहे। जेको पहिरियों बि शुरूआती थोरा झटका ईंदा आहिनि, हुन में कोई शक कोन्हे। कोई कुझु चवंदो, कोई कुझु ॻाल्हाईंदो, कोई कुझु ॿुधाईंदो, उनजो कारण बि इहो आहे, जेके पहिरियों चीज़ूं हूंदियूं नी असांजूं कयल, उहे असांजा करम कटिबा आहिनि थोरे वक़्त जे लाइ, भई जीअं अॻिते असांजो रस्तो सॼो साफ़ थी करे हले, बहितर थी करे हले।